जय जोहार संगवारी हो, जय छत्तीसगढ़। मैं आप मन के स्वागत करत हंव संगवारी हो अपन चैनल, तुहर मन के चैनल छत्तीसगढ़ी पावर चैनल में। उम्मीद देखते हो मोला, आप मन के स्वागत हे, गाड़ा गाड़ा बधाई हे। अउ आज शिवरात्रि के दिन हे, तो आप मन ला शिवरात्रि के गाड़ा गाड़ा बधाई हो। अउ मस्त नहा धो के भोलेनाथ के पूजा अर्चना करो संगवारी हो। एक आध कनिक हमर खुटे जी भी बताही, बता खुटे जी। राजिम में मेला लगे भाई, सब यात्री मन ह गे हे, वहाँ धूमधाम से मेला मनावत हे भोलेनाथ के। हाँ। अउ नंदिया में नहावत जी, हाँ। 4 बजे रात के। हाँ, हाँ, हाँ। अच्छा, राजिम में, हाँ, संगवारी हो, हमर छत्तीसगढ़ में सबसे बड़े कुंभ राजिम हरे, जे 15 दिन ले चलथे ना। अउ ओकर पश्चात अउ हवय कौही मेला। कौही में आज भोलेनाथ जी के बड़े जान मंदिर हे, वहाँ शिवरात्रि होथे, हाँ। वहाँ मेला भराथे, कौही मेला, हाँ। जे कौही मेला के नाम से प्रसिद्ध हे छत्तीसगढ़ में। ऐसे कई जगह हवय संगवारी हो, हमर छत्तीसगढ़ में एक ठउर के तोला घाट हे, उहों भराथे। तो जाओ संगवारी हो, मस्त आनंद लेवो, भोलेनाथ ला प्रसन्न करो भाई कि हमर छत्तीसगढ़ ला सुख समृद्धि बनाए रखे रहय। तो संगवारी हो, आप मन ला हमर चैनल में थोड़ा से विलम्ब हो गए हे, लेकिन ओला अभी हमन ह कुछ अलग सिस्टम से सोचत हन अउ ओला जारी करबो अभी ये मार्च के बाद। आप मन ला बिल्कुल हमर छत्तीसगढ़ी पावर चैनल में बार बार वीडियो देखे ल मिलही। हमन ओकरे तैयारी में जुटे हन संगवारी हो, तो अभी थोड़ा व्यस्तता हन, एकर वजह से आप मन ला थोड़ा से हमर चैनल में अभी कहीं देखा नहीं पात हन, तो एकेच कनिक अउ इंतजार कर ले यही महीना भर, तन अगले महीना से हमर छत्तीसगढ़ी पावर चैनल में वीडियो आए चालू हो जाई संगवारी हो। जैसे हमन लक्ष्य रखे हन कुछ अच्छा से कुछ करन ऐसे कहिके, वही लक्ष्य पूरा करे बर अभी हमन व्यस्तता हन संगवारी हो। तो आप मन ला गाड़ा गाड़ा बधाई हो, अउ हमर चैनल अच्छा से सब्सक्राइब करो, लाइक करो संगवारी हो। तो आप मया दया बनाए रखे रहा। जय जोहार, जय छत्तीसगढ़।